नाज़रीन, छाछरे जे केसरार पोलिंग स्टेशन ते बैलेट बॉक्सन के बाहि लगी वई। रेंजर्स बाहि लगाइण जे इल्ज़ाम में 4 ॼणनि खे गिरफ़्तार करे वरितो आहे। उन हवाले सां वधीक अपडेट करे रहियो आहे मेरठ जो रिपोर्टर गाज़ी नोड़ियो। जी गाज़ी, छा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल, थरपारकर जो जेको ही अॼु 221 एन जो कक्का उन ते जेको आहे चूंड जो नंढी चूंड जो अमल जारी आहे ऐं मुख़्तलिफ़ इलाइक़नि में जेको आहे सो पोलिंग स्टेशन ते जेको वोटर वॾी तइदाद में हिते वोट जो हक़ अदा करण लाइ पहुतल आहिनि। पर तालके छाछरे जो ॻोठु केसरार आहे जंहिंजो पोलिंग नंबर 126 आहे, उन ते जेको आहे सो उनखे पोलिंग जे मटीरियल खे बाहि लॻी वई आहे ऐं उन बाहि जे इल्ज़ाम हेठि जेको सिक्योरिटी एहलकारनि पारां जेको आहे सो कुझु माण्हुनि खे गिरफ़्तार कयो वियो आहे, शक जे बुनियाद ते गिरफ़्तार कयो वियो आहे ऐं ॿुधायो वञे थो त इहा बाहि जेको इतफ़ाक़ी लॻी आहे। अञा ताईं उनजो तयन थी न सघियो आहे त इहा बाहि इतफ़ाक़ी हुई या ॼाणे वाणे ॾिनी वई हुई ऐं उहा पोलिंग जेका केसरार आहे 126 नंबर पोलिंग आहे, उनजो अमल कुझु देरि लाइ रुकिजी वियो आहे। उनखां पोइ सिक्योरिटी एहलकारनि पहुची रेंजर्स जे वॾनि अटालनि उते पहुची ऐं ॿीहर जेको आहे सो पोलिंग जो अमल शुरू कराए छॾियो आहे। हिन वक़्तु इतला आहिनि त उन पोलिंग जो अमल जारी आहे। जी गाज़ी, अवां जी महिरबानी।